कमाई उमाई हे? काबर? बता ना, बता ना, हई, कमाई उमाई होही, त मैं एको ठा ठेला लगाहूँ ई जगह ना। माँ की कसम रे ये। ये गा तेकर दई, इतना गर्मी ना मोर जान भर म नइ होही। ओहो, दो टेंगना भाई सही लगत हे। अरे हई, टेंगना भाई ह रोवत हे। तेकर दाई, टेंगना भाई के ना, अई बात मोला बने लगथे। जहाँ थोकन कछु काहीं होही, तहाँ डौकी पीला मन सही पेले ले रो देथे, तहाँ कोई कुछु कहिबे नइ करे। भारी दिमाग लगाथे, भारी दिमाग। ये इतना गर्मी होत हे, नी पर इतना गर्मी म आदमी तो इसने जल के मर जाही। सारा संगी मन हा, एको झन ना मोला स्प्राइट पियाए बर नइ आथे। एको झन अगर स्प्राइट ले पिया देती, त जिए ला शांति मिल जाती। सब साले मन हा खाए बोजे बस बहरे। अरे का बात होगे तोला गा, एकदम बोमिया बोमिया के कुकुर बरोबर रोवत हस। अरे का बात ला बताओं रे बनकुंदरू, तोला मैं का बात ला बताओं रे भाई। अरे जे बात म तैं रोवत हस, ओइच बात ला बता ना, आने बात ला मैं का निपोर करहूँ। अरे देखत नइ हस रे बनकुंदरू, इतना गर्मी करत हे ना, ओकरे वजह से तो रोवत हँव निपोर। इतना गर्मी म हालत बेंड हो जाथे हमर, कूलर घलो नइ। ओहो, एकदम लइका पीला मन सही रोत रहिथस निपोर गतर के। हाँ, हाँ, लइका सही करत हे, तोर चप्पल अउ जूता निकाल के पथरा म खड़ा करहूँ ना बेटा, त नीचे के चमड़ी ह त पूरा पापड़ बन जाही, पापड़। का विचित्र बात करथस तैं ह, मोर गोड़ डहर ला देख तो, मैं चप्पल हुआ पहिने हँव का? अरे हाँ बे, एक तोला कइसे कुछु काहीं नइ होत हे रे, तैं तो चप्पल नइ पहिने, मैं जूता पहिन के गिंदरत हँव, तभो ले कलबला गे हँव। ये ना एक ठा टैलेंट होथे, टैलेंट, जे भगवान ह ना बहुत कम आदमी ल देथे, ओमा से चुनिंदा आदमी मैं हरँव एक झन। भगवान ह मोला चिन्हिस हे, त मोला अई चीज ला दे हे जाने कि तोला जाड़ म ठंडा नइ लगे, गर्मी म गरम नइ लगे, अइसे कहिके। आ तो तैं रोथस का बगा मोर भइया, मत रो न गा, मत रो, एकदम लइका पीला मन सही रोत रहिथस बिना मतलब के तहूँ ह। अरे रोवँव नहीं तब का करँव बे, तेला तो बतात हँव, ये इतना दिन संगवारी हे मोर सो, लेकिन कोई साले मन 10 रुपया गन्ना रस तो का, एटा स्प्राइट नइ पिया सका 10 रुपया, अउ तैं तो महा जुटहुल कुकुर हरस। ए, मैं जुटहुल उटहुल नो हँव गा मोर भइया, मोर सो पइसा रहितिस त तोला कहे के जरूरत नइ पड़तिस। मैं 50 रुपया वाली स्प्राइट ला तोर मुंह म ना फेंक के मारतेंव। मोर दाई ददा हा मोला पइसा नइ दिया कुछु काहीं बर, त मैं कहाँ तोला पिया खवा सकत हँव, तेला तो बता तैं मोला। एकदम कुकुर माकर बरोबर रोत हस, बिना मतलब कोनो धर के सोंट साँट दिए तइसे। अरे बनकुंदरू भाई, कोनो धर के सोंटे साँटे रहितिस ना, त इतना दुख नइ लगतिस, जितना ये गर्मी करत हे सारा ना, ओतने म लगत हे भाई। हाँ, ये बात तो हे टेंगना भाई, गर्मी हे साला बहुत ज्यादा करत हे भाई। ले चल, चल, घुच, घुच, भाई, भाई, तैं मोर रस्ता ले घुच तो तैं, मैं जात हँव। अरे कहाँ जाबे त रोवत रोवत गा? अरे फांसी उसी लगा के झन मरबे गा निपोर तैं ह। भाग साले, नी तो फांसी लगा के मैं मरहूँ, तोर दादा मरन दे सारा नी तो। त तैं ओती का करे जाथस, तेला तो बता तैं मोला। अबे जात हँव तरिया म ना, 1 घंटा ले भैंसा बरोबर बूड़े रहूँ, थोर थार तो ठंडक मिलही। अरे तहूँ टेंगना भाई, गर्मी म भैंसा बरोबर बुड़िहा कहाथस, सही भैंसा थोड़ी हस गा, पूरा ना तोर बुखार चढ़ा लिही बुखार। नइ लगे बे, अमली के तीर म चटके रहूँ, अमली के ठंडा, पानी के ठंडा, नइ गर्मी करे। अरे रुक ना गा तैं। बता भला, जितने आदमी मन ला सलाह देबे, ओतने चुतिया समझथे। जा रे भइया जा, बुखार उखार चढ़ाही तेला तैं जान, हमला का निपोर करना हे। समझात ले समझान, नइ समझे तेला तैं जान। अरे बनकुंदरू, सुन तो रे भाई, सुन तो रे। ओहो, बहुत बड़े भाग्य हमारो, जो तुम पधारो। अरे बेटा, तोर डायलॉग बाजी ला तोर पास रख, मैं पूछत हँव ना, वो चीज बस ला मोला बता। अरे हाँ, हाँ, पूछें जहाँपनाह, क्या पूछना चाहते हैं आप? हाँ, तो बता मोला, टेंगना ल तैं देखे हस एमा नहाकत, हैं? नहाकत बोलथस? मोला एमे ले ना रोवत जात देखे हँव, रोवत जात। रोवत जात हे? आ का चीज बर रोवत जात हे रे? अरे, तुमन चुतिया आदमी हरो, चुतिया आदमी मन ला का बताओं मैं किथों। अब वो गर्मी बढ़ गे, तेकर वजह से रोथे। अउ जात हँव तालाब म बुड़िहा 1 घंटा ले करत हे, बता भला। यहू साले ह ना एकदम पागल हो गे, पागल। एक बात बोलँव डेमचुल भाई, बुरा झन मानबे। आदमी जेकर संग म रही ना, ओसनेच बन जाथे। अब पागल के संग म गिंदर गिंदर के पागल नइ होही? सारा नी तो मिलबे कोनो डहर, बतात हँव मैं तोला। वही तो ज्यादा करत हे कि मोर चुंदी ह ना टुटाइच करत हे, पट, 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 पट। थोकन घर में ले रेंगत के आ गेंव मैं इतना दूर, मोर तो हालत बेंड हो गे, चक्कर चक्कर लगत हे। अउ आदमी मन पूछथे रोत काबर हस कहिके, इतना घाम म आदमी के बेंड हो जाथे, अउ आदमी मन ला खिलवाड़ी लगत हे। लेकिन बस बेटा बस, अब रोए के दिन हो गे खतम। ये दे तालाब ह आगू म दिखत हे, झझरंग ले कूदहूँ तालाब म, अउ 1 घंटा ना भैंसा बरोबर ये गोड़ा पेड़ के छाँव म बइठे रहूँ। जब तक संझा नइ हो जी, तब तक तो जाबे नइ करँव। मोर दाई ददा खोजय, डोकरी दाई खोजय, यहाँ तक मोर डौकी खोजही ना, तभो नइ जाँव, नइ जाँव, नइ जाँव। हाय, तीर म आए हँव त ठंडा ठंडा लगिस हे। अब झझरंग ले कूदहूँ, एक, दू। अरे, अरे, रुक ना टेंगना, रुक ना, तहाँ कूदबे रे। ओहो, तहूँ डेमचुल भाई गलत टाइम म आ जाथस यार। सब मोर जान के दुश्मन हरो तुमन ना, मोला चैन से जिए नइ देवा। अरे पगला, नी तो इतना घाम म तैं नहाबे रे, त तोला उल्टा बुखार धर लिही, तहाँ गरम पानी पिए ला पड़ही। पीबे गरम पानी गर्मी म, बता ना। आई, मैं ये बारे म तो सोचे नइ रहेंव डेमचुल भाई, अभी बुखार चढ़ही त नहाए घलो नइ मिले। अउ गरम पानी, दादा, मैं तो फ्रिज के पानी नइ पात हँव, गरम पानी पिया, छी, छी। ए हाव रे, एकरे खातिर मैं तोला बोलत हँव, मंझनिया भर तालाब के पानी म रहिबे, त हालत का होही, तेला तो सोच तैं रे भाई। अरे हाव यार डेमचुल भाई, बने बता दिए त यार, नहीं त मैं तो कूद ही दे रहे हँव। नहीं, नहीं, मत कूद, मत कूद, तोर ना कूदबे नहीं तभो तोर ठंडक मिलही, ठंडक। कइसे डेमचुल भाई, स्प्राइट वो लेके आए हस का जी? मैं जानतेच रहेंव डेमचुल भाई, मैं जानतेच रहेंव। कोई मोर बारे म सोचे या मत सोचे, लेकिन डेमचुल भाई ह मोर बारे म सोचही कहिके मैं जानत रहेंव। अरे टेंगना, मैं स्प्राइट वो लेके नहीं आए हँव रे भाई, लेकिन एक ठन ना जुगाड़ करने वाला हूँ। अरे डेमचुल भाई, स्प्राइट लेके आ रहिते ना, त मजा आतिस गा। तालाब के तीर म ठंडा ठंडा पीपर के छांव म बैठ के स्प्राइट पीबे ना, ओकर मजा कुछ अलग हे। अरे टेंगना, त फिकर काबर करथस रे? कइसे? अउ कुछु कहीं जुगाड़ करे के कोशिश करे हस का तैं ह? अरे मात्र कोशिश नहीं करे हँव रे, पूरा पूरा इंतजाम करे हँव। तैं काबर फिकर लेथस रे भाई? ये गर्मी ले अगर छुटकारा नहीं दिला दियों ना, त मोर नाम डेमचुल नहीं हे, डेमचुल। बन गे डेमचुल भाई, बन गे। आ तो जल्दी आ तो ले आ दे, जिंदगी ला ठंडक मिल जातिस रे भैया, मोर ठंडक मिल जातिस रे। ए चल ना, चल ना रे, मैं तोला बर्फ वाला गन्ना रस पियावत हँव, गन्ना रस। गन्ना के रस, एकर दाई। अरे हाव रे, हाव रे, गन्ना के रस पियाहूँ तोला, गन्ना के रस। फेर तो मजा आ जाही डेमचुल भाई, लेकिन सुन ना गा, मोला दू गिलास पियाबे ना डेमचुल भाई। हाँ यार, मैं तोला पैसा आन दिन दे दूहूँ। अरे नी लागे रे, नी लागे पैसा दे बर, तोला जै गिलास पीना हे ना, तै गिलास पीबे रे भाई, चल, चल। ले चल, चल डेमचुल भाई, चल तो, बहुत दिन बाद जिंदगी ला ठंडक मिली। ले चल रे भाई, चल। हाँ, हाँ, ले चल, चल, नहीं त ना, गन्ना रस घलो गरम हो जाही। ना, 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 अइसना नहीं होय देन, नहीं होय देन भैया, नहीं होय देन, चल, ठंडा ठंडा पड़े हे। एक तो हमन ह सारा ला कइसे कइसे करके बेचत हन गन्ना रस, तेला हमी मन ला पता हे। ए बड़का मोला पूछे आहे, बने कमाई चलत हे कहिके। ओहो, का बात करिया, का बात रे, एकदम गुस्सा गुस्सा गन्ना रस बेचत हस। अरे करिया, इसना गुस्साबे त तोर दुकान म कोन आही रे? चार दिन म तोर दुकान खतम। अरे डेमचुल भाई, मैं बिना मतलब के नहीं गुस्सा हूँ यार। अभी एक झिन टूरी आइस हे, गन्ना रस कतना गिलास कहिके, मैं गिलास ला बता दियों, ओकर बाद म का कथे, मैं उही जगह दुकान खोलना कथे, तब बता काला गुस्सा नहीं आही। ले चल छोड़ यार, ओती ला छोड़, ले 20-20 वाला चार गिलास बना दे, एकदम रबड़ी के साथ, रबड़ी के। रबड़ी तो नहीं है डेमचुल भाई, देसी घी चुचवा दो। हाँ, हाँ, चुचवा दे, चुचवा दे। चल बे, साले नहीं तो चुपचाप गन्ना रस दे। अरे कइसे कर दिया डेमचुल भाई, तहूँ ह बने देसी घी चुचवा के देती त कतना मिठाती। अबे साले गदहा, देसी घी मतलब ओकर नाक के ला बात करथे बे, चुचवा दे तोरे म। हाय, नाक के, छी, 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 नहीं, नहीं रे भैया, नहीं, अइसने गन्ना रस ला दे। हाँ, हाँ, नाना थे, नाना थे, पिए के बाद जीव ला संतुष्टि मिलही, संतुष्टि। अरे नान न रे भाई, जल्दी नान न यार, जल्दी नान न, ये गर्मी की वजह से कब गन्ना रस मोर मुंह में आए लगत हे भाई। जल्दी नान न रे भाई, जल्दी नान न रे। अरे हाँ हो, हाँ हो, नानत हों ना।